राधे राधे, जय श्री राम। मैं अपने यूट्यूब चैनल पूनम सरिता संगीत में आप सभी का तहे दिल से स्वागत करती हूँ और माता रानी से प्रार्थना करती हूँ आप सभी लोग स्वस्थ रहें, मस्त रहें और अपने जीवन में खूब तरक्की करें। आज मैं आप लोगों के लिए बहुत सुंदर माता रानी का भजन लेके आई हूँ। आप लोग सुनिए, पसंद आए तो वीडियो को लाइक करिएगा। मेरे चैनल पे नए हैं तो मेरे चैनल को सब्सक्राइब करिए और मेरा गाना कैसा लगा कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा और अपने आशीर्वाद के रूप में मेरे वीडियो के अंत तक जरूर बने रहिएगा। थैंक यू। हे जी सूतल मैया के जगाई कैसे, है जी सूतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। टिक वाली आए मैया बिंदिया लियाए, टिक वाली आए मैया बिंदिया लियाए, सूतल मैया के पहनाई कैसे, है जी सूतल मैया के पहनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, हे जी सूतल मैया के जगाई कैसे, बिना गैले दर्शनवा घरवा जाई कैसे। झुमका लियाए मैया हर वाली आए, झुमका लियाए मैया हर वाली आए, सूतल मैया के पहनाई कैसे, है जी सूतल मैया के पहनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। हे जी सूतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। कंगन लियाए मैया मेहंदी लियाए, कंगन लियाए मैया चूड़िया लियाए, सूतल मैया के पहनाई कैसे, है जी सूतल मैया के पहनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। हे जी सूतल मैया के जगाई कैसे, है जी सूतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। कर धन लियाए मैया पैजन लियाए, कर धन लियाए मैया पैजन लियाए, सूतल मैया के पहनाई कैसे, है जी सूतल मैया के पहनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। हे जी सूतल मैया के जगाई कैसे, है जी सूतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे।